बिजली चमकता, बादल गरजता, पानी पड़ता, हवा बिहार चलता, वही में कन्हैया चारों भुजा लेके प्रकट होता रहे। सुतरा है दुनिया मामा जेलावा, अरे प्रगट ले अरे कृष्ण भगवान मामा जो प्रगट ले कृष्ण भगवान मामा जेलावा। जब जेल में भगवान कृष्ण प्रकट भइने, हेलो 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 खिलवाड़ बनौल बलो का हंसतनी से बुझतर का कन्हैया के चलते तोहरों के तीर घोप दे। जब जन्म ले ले जेल में अनहरिया रात में चारों भुजा सहित प्रकट भइले, माता देवकी कहतरी की कान्हा ई रूप में ना बालक के रूप में आव, दुनिया कैसे जानी जे हमर बेटा होगा। कन्हैया कहले कि बालक के रूप धरब माता, लेकिन हम जब बालक बनब तो हमरा के जेल में रखे के नहीं खे, जितना जल्दी हो के जेल से बाहर निकाल दे के बा। काहे कि हमरे द्वारा जसोदा मैया के बेटी भइल बाड़ी, माता तारा गर्भ में हम रनी है ना, इ त जोग माया के चलते गर्भ के बदलैया भइल बा। हम रनी या दूसरा पेट में आइल बानी, तारा पेट में लड़की भइल बाड़ी जसोदा माई के, हमरा के ले जाके उनका घरे रखी आ उनकर बेटी लिया के जेल में रखी। कले वासुदेव जी की नारायण जेल से बाहर केगा निकलब, जेल के फाटक बंद बा, हाथ में हथकड़ी बा, गुड़ में बेरिया बा। कले कन्हैया जे बाबूजी सामने देखी फाटक खुल गइल बा, आज इतना पारदार उजागर रहले सब कोमा में चल गए सो, हाथ का हथकड़ी या बेरिया देख ली। तेगो गीत हमने के धान के रोपनी में होला, इ कौन ब्यास से कहे त ना गाई, इ जब गाई त गोपाल गजिला के देसीला ब्यास गाई। रीड बढ़ाओ मास्टर, रीड बढ़ाओ। तारुण मिश्रा जी गोरखपुर 100 रुपया दलमनी बाबा के गोल लागतन। ए रामा जिलावा मैं जाना मासा का जिला के दुआरिया
या वालो धान के रोपनी में सुनत होके पहले धान के रोपनी औरत लोग करे अब बेरा तो मर्दो लोग करता अब औरत रोपनी करता रही सन ओकर लिपस्टिक के चूक गिर जाई पहले के धान रोपनी में गावल जा ए रामा दूधावा में अरीन्हा लीरे जा औरी में बखिरिया ए रामा से हो रे जाऊरिया बिखिरे बिया मोरे भी देशवा रोपनी में गावल जा ए रामा जेलावा में जाना जेला के फाटकवा ए रामा हाथवा के खुलल हाथ कड़िया गोड़ावा के बेरिया ए रामा सुपावा में एले के होला ए रामा चला चला चाली हो जमुना के की ए रामा जमुना जी देखा लीरे कन्हैया तो पानी बढ़ी अब जमुना जी देकर जाए जे कन्हैया हेलता रे अभी कर दर्शन ना हो पाई फिर वो पार से ये पार लगली जमुना जी बढ़िया है अब बढ़िया तारी तब वसुदेव सोचतार कि और फंस गई उन्हें कौन से जेल में इंतजार करता आने जमुना जी बढ़िया तारी तो हम हेली के गान ठेहुन बर पानी बोल जांग बर बोल डांड बर बोल छाती पर भइल गर्दन पाइल तो सोचले कि अब लइकवे लेके डूब जाए तब पीछे हटल है तब पीछे घूम के देखो तारे तेगो बाघ खड़ा बा बाघ एगो खड़ा बा ये निकल तत खा जाए कॉलेज अब के न जाए आगे जाता तो डूब जाए आगे जाता नहीं तो डूब जाए अब पीछे जाता नहीं तो बाघ खा जाए कन्हैया जाना तर जे लीला कौन बा बाबूजी डेरा गइल बाड़े ब कन्हैया सुपवे में बाणे सुपवे में बाड़े अब पैरवा धीरे से लटका देता रहे अरे कन्हैया पैरवा लटका देले ए रामा जमुना जी के देखी के हो कन्हैया तो पानी में पैरवा डले ए रामा जमुना जी छू
रानावा तो पानी नीचावा जाए लागल फिर समतल जमीन पर पानी चल गई। अब वासुदेव जी गईले राते राती जसोदा मैया के बेटी भइल बाड़ी आ जसोदा मैया के पते ने के बेटा भइल बा की बेटी ना कहेला लो ये का हो फलानवा का हो गए ओकरा मालूम नहीं खे ले गईले गोदिया में सुता देले आ लड़किया लेके आ गईले जेलवा में जब ले लड़किया तब फाटकवा अपने मन टन टन बंद हो गई। पहरादार जा गईले आ हाथ में बेरी गोड़ में बेरिया लाग गई आ लड़की तक यहाँ के यहाँ को करुए लागल। अरे सुर हो गई रे भैया, अरे सुर हो गई रे त जल में जन्म ले ले, अरे जल में जन्म ले ले नंद किशोर रे जहानामा में नंद किशोर रे जहानामा में सुर हो गई। चाचा के तरफ से 100 रुपया पुरस्कार पर पिछला बक्सोते कहने के बड़ा उतरे जवान कोई बा हई बढ़ाओ जो हमरा सुनाओ, खाली होने से सुनाता है से सुनाते नहीं के हेकरक बढ़ाओ जन किरवानी में बताने को बढ़ाओ। चाचा के दोस्त आशीर्वाद मिले 100 रुपया प्रणाम बा लाइकी लागल के आ क्या कोई के रोवे। श्री रामाधार यादव जी 100 रुपया दलबनी प्रणाम बा। रंजीत चौधरी जी तुलसिया, नंजी चौधरी जी तुलसिया वह हथुआ तुलसिया ना नंजी भाई के प्रणाम बा। तुलसिया के सारा लोग के प्रणाम बा। और बढ़ाओ और बढ़ाओ और बढ़ाओ हे क्रम में बढ़ाओ। अभी सोहर ना होई, सोहर हो जसोदा की जेल में सोहर होला, जेल में तो आफत में बाड़े हल जेल में लड़की ले कहले लड़की के यहाँ क्या कोई के रोबे लागल। अब पहरादार जा गईले पहुंचले कंस के किया महाराज की जय हो। क्या सूचना है महाराज, जेल में आपका दुश्मन प्रकट हो गया है। आ गया आ गया तलवार लेहलत कंस आ गईल गेट पर। वासुदेव दुश्मन को बाहर कर। गोदी में लेके वासुदेव जी अले कहले कि ली कंस महाराज वादा कैले बनी तो दुश्मन के हत्या कर दी। हाथ में लेता कंस लड़की के यहाँ क्या करत या कहले कि कार्य दुश्मन ते हमरा कहते कद मरबे ते हमरा का हत्या करबे तले देखो तजे त लड़की हो लड़का मारी आई त लड़की हो अठवाई है हो बचलस की टंगरिया तक पटक दीजिए मरी जा का जानी है दुश्मनों के तले लड़किया हाथवा में से छूट गई आ लड़किया आसमान मार्ग से चले लागल। कलश के ओ कंस क्या मुझे मारोगे, तुम्हें मारने वाला कहीं पैदा हो चुका है। कलश के क्या दुश्मन बह गया वह लड़की गई तब विंध्याचल में विंध्यासनी देवी बोले ले विंध्यवासिनी देवी नहीं के मेन बढ़त मेन बढ़ते नहीं के। विश्वजीत यादव जी दुर्गा चौक 51 रुपया दिल बनी। नीतीश यादव जी डेरवा 51 रुपया दिल बनी। बाबू लोग सबके आराम से प्रसादी बढ़ दी। हेलो और नंद बाबा की यहाँ
जसोदा माई जागल बाड़ी गोद में बेटा देख के बड़ी हर्षित बाड़ी जे हमरा बेटा भइल बा। अरे जसोदा मैया जसोदा मैया अवरू अरे नंदा बाबा ए लाला ना अरे कवना परत मैया अरे कैलू तपुत्र फलवा पावेलू हे ए लाला बधाई हमरा सुदामा यादव जी राजाराम यादव जी 100 रुपया देने कन्हैया के सोहर में। जसोदा मैया कहतारी पोरत में कोई नहीं तदसी दवाद सीके पारन दवाद सीके पारन भूखाल ब्राह्मण के जे ववनी तपुत्र फलवा पाइले ए लाला ना भूखाल ब्राह्मण के जे ववनी ए लाला ना भूखाल ब्राह्मण के जे ववनी तपुत्र फलवा पाइले ए लाला ना भूखला ब्राह्मण के पानवा ऐसन कान्हा पातर सो परिया ऐसा ढूंढ मुनि सो परिया ऐसा ढूंढ मुना है ए लाला ना कान्हा ऐसन ए जसोदा जसोदा गजतार कन्हैया परिया चाय पिए बाबू तो साउंड बना लिए अपन भदवाई हमरा सुदामा यादव जी 100 बनी भैया का प्रणाम बा है कि मेन एकदम सबसे कम बोलता मुझे हर हमरा विशाल कुमार यादव जी 100 रुपया दल कन्हैया के नाम पर पानवा ऐसन कान्हा पातर सो परिया
ऐसा झूरा हुरी सपरिया ऐसा झूरा हो रहे ए लाला ना ए लाला ना फूलावा ऐसान सुकावार चंदनवा ऐसन बामा के श्यामाय हेलो सूराय श्यामा सोहर गावेले गाई कै सुनावेले गाई कै सुनावेले लाला ना सुराय श्यामा सोहर गावेले गाई कै सुनावेले गाई कै सुनावेले लाला ना जुगे जुगे बढ़ो ए हवा ता महलिया हो के सोहर लाला जुगे जुगे बढ़ो ए हवा ता महलिया हो के सोहर जसोदा मैया पल्ला पर सुतौले बाड़ी आ लोग झूलावता आ कन्हैया बालक रूप में खेलता रे पल्ला में खेलता खेलता गोइले खेलता जसोदा मैया के गोदिया अपना माता की गोदिया लाल बदना हो माता ले खेलता खेलता गोइले खेलता तनंदा बाबा के कुराबा लाल बदना हो बाबा ले गोल चुमावा द्वार पर भीड़ लागल बा नंद बाबा की।